କୁକୁର ବୋବେଇଲା ହେଲା କଣ ବୋବେଇଲା ଏ ବାପ ର ଖାଇକି ଦଉତୁ ରେ ଖାଇକି ଦଉତୁ ରେ କୁକୁର ପସନ୍ଦ ହଇଏ ପୁଅ ତୁ କିଏ କୁଆଡେ ପଳେଇ ଆସିଲୁ ଗୋଟେ ଅଦ୍ଭୁତ ମଣିଷ ଭଳିଆ ଦୁଚୁ ଇଏ ବୁପା ମା କେତେ ଉଲୁକ ନାଇଁ କେତେ ଲୋକ ବୋଲି କରି ମେତେ ବେଲତୁ ହଁ ରେ ନମସ୍କାର ନମସ୍କାର କରୁଛୁ କେତେ କହୁଛି ହେଲା ରେ ନମସ୍କାର କରୁଛୁ ବୁଢାଟେ ଏଇଟା ନମସ୍କାର ତୋ ଭଉଣୀ ମା तो माँ को तो भौणी की सम्मति गोटे थर नमस्कार करछु रे ओहो बुडाडे ता होय रे बाप धन तू किए कुआडे पळे आछिलु गुडे अद्भुत मनुष्य भलिया दुचु होटु मो माँ देला क्यों कहला होटु नाच होटि डा कोलु मु डंगा पयाई तो माँ कहला नाच होति जा कहला तू किंदी पळे आलि रे होय रे आछिलु तो माँ तो केते पया देथिला घंटाडी नाही रे टंकाडी हेतिबो हैं टंकाडा रखजु हाते में नहीं गिले हां ही जापो छेपो बाप मा खंकार राखि निकाल ई पानी खाइ मूर्ख पिला से देखला का मानते वो देखा ई खाइला छी काकु जोय मुई लगनु आठना पान दे देलाओ ठिनी कम बोलू होटी एरिगिडा मोतो हां एरिगिडा नंबो हां इंगा धटुची हां गुपु कुचु कदे खाइलु छोड़ा खाइलु होरे बाप तू केति नेला कोन दुसुनुतलु को जाई देखने कर्नाटक जाई थिने पड़े कर्नाटक मूर्ख पिला सेटा कर्नाटक तोर हबन रे कर्नाटक कारे बोलू गांधी रे गाड़ी दाउन काई जाऊ तो दिगी जो ता गांधी नागिनी रे टाइडे ओहो तू रेला गलु रे अरे काई ना होची ट्रेन रे गलु ना तू मूर्ख पिला कर्नाटक जा बम्बई जा दिल्ली जा मद्रास जा हमर किछ कहबार नाही हमरा आज्ञार केडा सुंदर पालटा देथिले मूर्ख पिला पालटा को छप गलनु जा हेड पदा तुमपिया को बुझा अरे मूर्ख पिला पकड़ कोन थपुत रे मो माँ देला क्यों कहला होती पैसा दे पानी किंचु ताले पकोन हां होती मुना रखुथु हां जतला सरी जा आउ थरे खाउथु चापी दे तू टापी दे ओए तू कर्नाटक को कम जाइतिलु हिडा हत्या पहिया बाबा तोर मुह तोर देह तोर ड्रेस तो बाल कटी समान हीरो भले दोनु के फोटो तो मुहरा का समान सत्य सुंदर मुह जे हीरो भले दोछु हो बाप तू हीरो जे एले तो नाडा कोन मो ना मोमिन खा सेटा मुना खा मोमिन खा मोइन खा मूर्ख पिला मोइन खाले कहला मोइन खा आ तो हीरो नहीं चिड़ी टिपी फो का तो मां भौणी ए चिड़ी टिपी कोठी कहला सिद्धे भी की रे चिड़ी टिपी आ तो साइड हीरो नहीं तब कोठी रे तप्पू तो मोह क्या पो अरे बाप तो साइड हीरो थिबो क्यों ना मोर माथुनु टकावाटी The final. कपिला हीरो होची बोलतो ना कोन गोटे हीरो सेडा को मिथुनो नाइ रो तोर हबनी आ तो गीता तो एकने सब गीत पले तुटे पुणे काय कंगो गीता होती ना मैं नाउची हां गौड़ आलम गीता होती हां तो करे नाउची चिंदली फाटल नु गीता राउची गुगु गौ जाउची ना मेरे रापिटला काओ आउची आवाल बाला पर साल बाला पर तप पर कुकुड़ू मैं छाड़ी गला में तेलो पेटेली गोड़ी ते तेलो पेटेली गोड़ी आउ कपिला सेडा पटेइली गोड़ी तो तेलो पटेइली गोड़ी तो ते गाई माल संडर आउची मूर्ख पिला गाई मामा संड दुर्बल ए बोतल भांगी पी गोड़ी तो द्वारे नहीं ए बापा गीत गाना कांदे भाले बाटाणो ना आमा टकड़ा ना मार दियो बात मा धरगी हां
ମୂର୍ଖ ବେଶୀ ଗୀତ ଗାଇବାକୁ ଦରକାର ନାହିଁ ହଇରେ ଏଇ ତମ ଗାଁରେ କଣ ନାଚ ଅଛି ବୋଲି କହୁଥିଲ ନାମେଣ ତମ ଗାଁରେ ନାମେଣ ତମ ଗାଁରେ ରାମାୟଣ ଅଛି ହଁ। ଓ ଆମର ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ମାଙ୍କର ଯାତ୍ରାରେ କେତେ ରାମାୟଣ ଲାଗୁଛି ରେ ହଁ। ତମ ଗାଁରେ ବି ରାମାୟଣ ଅଛି ହଁ। ଆରେ ତମ ଗାଁ ରାମାୟଣରେ ତୁ ତ ବାଇରେ ରାମାୟଣ କଣ ପାଠ କରିଥିଲୁ ଏ ମୂର୍ଖ ପିଲା ହଇରେ ମହାଭାରତ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଇବରେ ରାମାୟଣ ହେଲେ କଣ ହେଲେ ରେ ନା ଯେ ଥେଟର ଆଜ୍ଞା ଭଗବାନ ଆଜ୍ଞା ନାଇଁ ରେ ଭେମ୍ବଡ ଗୁଡୁ ଭଗବାନ ଭଗବାନ ସବୁ ହଁ ପାଖରେ মেতেবেলা তোর ছোড়া ভাইয়াটা তু মুর্গ পাঠ করে তোর ভাল হব কলু ଭଲ ହେଇଥିଲା ତାର ଡାଇଲେକ୍ଟ ନାହିଁ মু বলি মু কেন করবি ଗାଇଡ ହେଲେ କଣ କରୁ মেতে ভগবান আজ্ঞা কইলা তু নই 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 যাউথু রামচন্দ্র যেতলে মারি দেব ওড় দিটা উপরକୁ ଟେକିକି ଓ ଟେକିକିରି ରହିଛୁ ଆମେ ନାଇଟୁଟା ଲିଫେଇ ଦେବୁ ଆମ କାମ ଆମେ ଆରମ୍ଭ କରୁ ହେଲା କଲୁ ରାମ ରାମ ମୂର୍ଖ ପିଲା ସେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ତିରିଡା ହଲ କରି ମାରୁ ବପାଟରେ ରାମାୟଣ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଉଛି ବୋଲି କହିଲୁ କାଇଁ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଗିରି କାଇଁ କେମିତି ଆକ୍ସନ ବପ ଦାଦି ପକା ବାଇଟ ପକା ପେଡେ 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 ପେ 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 ମୋ ଡଟାଟା ନଣ୍ଡଲା ହେଇଗଲା ରେ ଗଦା କରି କୁଆଡେ ଗଲା ରେ ତ ଗଦା ମୋ ଡଟାଟା ନଣ୍ଡଲା ହେଇଗଲା ଏଇ ବାପା କେତେ ଦୂର ସେ ଗଦା ଯାଇଛି କି ତୋର ଉଡି ଉଡି ଆମ ଗ୍ରାମରେ ଏତେ ରାମାୟଣ ଦେଖିଥିବେ ରାମାୟଣ ଶିଖିଥିବେ ନାମେଣ ଏବେ ଦୂର ଗୋଟେ ଦିବାଟି ରାମାୟଣ ଲାଗିବ କିନ୍ତୁ ତୋ ଭଳିଆ ଗଦା ଧରା ପାଟିରେ କି ପଢିପାରିବେନି ନାମେଣ ଦୂର ଠାକୁର ଯାତ୍ରାକୁ ଦିବାଟି ରାମାୟଣ ତୋ ଭଳିଆ ଗଦା ଧରା ପାଟିରେ ବାପା ମା କି ଚାଲି ଆଇ ବାପା ହଉ ହଉ ରେ ବାପା ରାମାୟଣ ଟା ଭଲ ହେଲା ଯେ ତୋର ଗଦା ଧରା ପାଟିଟା ଭଲ ହେଲା ଗଦା ଖାଲି ଉପରେ ଉପରେ ଉଠିଲେ ବଢିଆ ହେଲା ଆଗ ଗୀତ ଅଛି ରେ ଆଉ ଆଧୁନିକ ଗୀତ ଅଛି ଆଧୁନିକ ଗୀତ କିଏ ଶିଖେଇଲା ଉଠି ମୋ ମା ମତେ ଶିଖେଇ ଦେଇଛି ମତେ ଯିଏ ପୋକଟା କନେଇରେ କହଳେଇଥିଲା ପିଲେ ପିଲା ନା କୁକୁର ପିଲା ନା ଘୁଷୁରୀ ପିଲା କହଳେଇଥିଲା ବୋଲି ଜନ୍ମ କରିଥିଲା ବୋଲି କହ ମୋ ମା ମତେ କହଳେଇଥିଲା ରେ ମା ଗୀତ ଗାଇବାର ନା ମୋ ମା କୁ କହିଛି ସେ ଗୀତଟା କହିବି ଗାଉନୁ ଆଉ ତାରା ଗଛରେ ତାରା ନାହିଁ ଫପା ଏ କୁଆଡେ କହୁଛି ରେ କୁଆଡେ କହୁଛି ଏ ଫପା ପଉଲ ବାପା ମା କଣ ଫଦଣ ଫଦଣ କଣ ଗୋଟେ ଗାଇବ ପାଟିରେ ପପାରେ ଏ ଫପା ଏ ପଉଲ এইটা ছাড় রে ମୋ 32 ମୋର ରୁମଟା ଆମର କେତେ ଶୀତ କାକରେ କେତେ ବାପା ଭାଇ ମାନେ କେମିତି ବସୁଛନ୍ତି ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ସମେତିକି ନମସ୍କାର ଦେଖେ ଆମର ସେ ଖଣି ପାଖରେ ଦେଖନ୍ତୁ ନା ମା ମାଉସୀ କେତେ ବଇଛନ୍ତି ଦେଖେ ନମସ୍କାର ମା ମାଉସୀ ସମେତିକି ନମସ୍କାର ସମେତିକି ନମସ୍କାର ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ଭଲ ଭଜନା ବୋଇଲେ ଆମର ବାପା ଭାଇ ମାନେ ଶୁଣିବେ ମା ମାଉସୀ ମାନେ ଶୁଣିବେ ସମସ୍ତେ ଶୁଣି ମୂର୍ଖ ପିଲା ତାଳ ଗାଉଛି ଭଜନ ବୋଲେ ତୁ ମତେ ଦଉନୁ କେନ୍ଦରେ ପଇସା ବି ଦଉନୁ ତା ଖାଇବି ତୁ ଦଉ ହେଲେ ମୁଁ କହିକା ହୁଟି ତକନେ ନ କହିବିକା ଏପরে ନା କో ଆଜ୍ଞା ଦେବେ ଓଡେ ପାയോ କో ପୁଟ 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 ଏପরে ନା ଆଜ୍ଞା ଟଙ୍କାଟି ମାଗିବାରୁ 10 ଟଙ୍କା ଦେଲେ ଭଲ ଚକା ନୟନ ଭଜନାଟି କରିବୁ ହେଲା ଟଳିଅନି ପାଣିରେ ପଇଲେ ଭାସୁଛି ଇଏ ମୋ ଗାନ୍ଧୀ ମୂର୍ଖ ପିଲା ଟଳିଅନି ପାଣି ଏଇଟା ତଳିକିରେ
इंडिया पैसा तू ଭଲ ପତ୍ର ବୋଇଲେ ବାପା ମାନେ ପଇସା ଦେବେ ମା ମାଉସୀ ମାନେ ପଇସା ଦେବେ ସମସ୍ତେ ପଇସା ଦେବେ ଦୋକାନ କହିବି ହଁ ଏ ଦୋକାନ ଅତି ପେନ୍ତୁ କରି ଦିଅ ବାଦୁ ପବନ ଏ ପପାରେ ପିଲା ଦେଖେଇ ওরে থলা ফড়ে থলা থলা ভাল কি তু খেড়া পকই মো পেস্টি কি নুচু করছু থলা মো বেল্ট পে খেড়ে উঠু আরে বেল্ট পে সবে উঠি গলা ভাল লাগি ଭଲ ଗୀତ କି ଭଲ ଗୀତ କି ଆଜ୍ଞା ଚକା ନନ ଅଙ୍ଗି ପେଣ୍ଟ ଖୋଲି ଦିଅ ବାଜିବ ମୂର୍ଖ ପିଲା ବେକେଲା ଗୀତ ବୋଲୁ ମୂର୍ଖ ପିଲା ভাল লাগি তু ଅଙ୍ଗି ପେଣ୍ଟ ଖୋଲି ଦିଅ ବାଜିବ ବୋଲେ ଭଲ ଗୀତ କି ପୁଅ କେମିତି କ দোকান অঙ্গি পেন্তু খুলি দিও বাদু পবন হ্যাঁ জগন্নাথ মহাপ্রভু নাই রে দোকান হ্যাঁ যৌদিন জগন্নাথ মহাপ্রভু 90 করে বড় হব হ্যাঁ সেদিন অঙ্গি পেন্তু কাটব নুয়ারে অঙ্গি পেন্তু পিন্ধিব 90 করে বড় হব পড়া এই এ কেবে হব জানতু না কেবে কেবে এবে জগন্নাথ মহাপ্রভু নাই নবম অবতার হচ্ছে বৌদ্ধ অবতার যৌদিন দশম অবতার হব কলকি রূপ হবারে পো জগন্নাথ মহাপ্রভু অঙ্গি পেন্তু কাটে পুরি ছাড়ি ছটিয়া বটুকু বলাইব যৌদিন ছটিয়া বটুকু বলাইব সেদিন 13 মସିହାରେ ଘର ଦ୍ୱାର ଗଛ ପତ୍ର ଭାଙ୍ଗି ପଳୟ ହେଲାନି ପଳୟ ପ୍ରଳୟ ହବ ପଳୟ ଚାରିଦିଗ ଆଡୁ ସମୁଦ୍ର ଆସିବ ଅଧା ଅଧା ଯିବ ମାରି ଶୂନ୍ୟ ଆକାଶରୁ ଦେହୁଡ଼ି ପରାୟ ନକ୍ଷତ୍ର ପଡ଼ିବ ଝଡ଼ି ଏହି କଥା ମାନ ନୈଶ ହୋଇବ ଦିବ୍ୟ ସିଂହ ପରି ଚାଲିଶ ଶୂନ୍ୟ ବାବା ଘେନି ଆସିବେ ଶ୍ରୀହରି ଧୈନ କଳକି ବେଶ ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇବ ଖରାଲ ବଉଳ ତରୁ ତୁଣ ଯିବ ସୁଖୀ କଳିକାଳ ଶେଷେ ଏହା ହିଁ ହୋଇବ ମାଳିକା ଯା ଅଛି ଲେଖି ବଚନ କହୁଛି ଭାଇଆ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିବ ଦିନେଲ ବଉଳ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ହେବେ ଶୂନ୍ୟ କଳକି ବେଶ ଧରି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଛାଡ଼ି ଯିବେ ନିଜ ଧାମ ସତ କଥା ବାସୁକୀ ରସିର ହେବ ଥରହର ନଥିବ କାହାରି ଥୟ ଭୂମିକମ୍ପ ହେବ ମେଦିନୀ ଧରିବ ହୋଇବ କୋକୁଆ ଭୟ 7 ଦିନ ଯାଏ ଅନ୍ଧାର ହୋଇବ ସୂର୍ଯ୍ୟ ନ ହୋଇବେ ଦେଖା ଶୃଗାଳ କୁକୁର ଘରେ ପଶିଯିବେ କେହି ନ କରିବେ ରକ୍ଷା ବଡ଼ ବଡ଼ ପେଟ ବଡ଼ ବଡ଼ ନୋଟ ଆଗେ ଜଳରେ ବୁଡ଼ିବେ ଗୁଡ଼ିକ ଗାୟକ ଦାମ୍ବି କହିଲେ କେହି ଥୟ ନ ঠিক কথা কলু সত্য কথা জগন্নাথ মহাপ্রভু যদিন অঙ্গি পেন্তু কাটি পুরী ছাড়ি ছটিয়া বটুকু পড়াইবা সেদিন পুথির তমে সমস্তে মজিও কইলো আমি সমস্তে তমে সমস্তে মজিও আমি সমস্তে মজিবু মু টিপি আউ এ মাই পিলা দিদা মুটি আউ যাইছে মুটি হ্যাঁ কইবো দেখে দেবা আজ্ঞা বাপা আমি সমস্ত ফেଣି মরছিবা ইয়ে রব মাই পিলা দুইটা ফেଣି ওই পুଅ ଆମେ ସମସ୍ତେ ତ ମରଛୁ ଆମେ ସମସ୍ତେ ମରଛୁ ତମେ 3 ଜଣ କି ଆପଣ ଡିମ୍ବ ଦବ ଆମେ ଘର ସଂସାର କରିବୁ ମୋହନ ଦଉନି ଆମେ ତ ମାଇ ପିଲା ମାନେ ହମା ରସଗିରି ଦେଖିଲା ର ପିଆ କଇ ଛାଡାଉତି ଚାକି ଦଉଛେ ଆଜ୍ଞା ହଉ ହଉ କରତୁ ବାପା ତାକେ 3 ଜଣ ଘର ସଂସାର କରତୁ ଆମର କିଛି କହିବାର ନାହିଁ ହେଲେ ଆମେ କଣ ଭୁଲ କରିଥିଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ମରଯିବା ଏଠି ବାୟା କହିବ ତମେ କେଉଁ ପାଇଁ ମରିଯିବ ବେଲେ ତମେ କିଏ ହେଲେ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଉନ ପର ନାରୀ ଚୋରଉଛ ପରର ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର କରୁଛ ପର ନାରୀ ଧର୍ଷଣ କରୁଛ ମା ବାପା କେତେ କଷ୍ଟରେ ଜନ୍ମ ଦେଇଛି ଖାଇବାକୁ ଦଉନ ମଦ ଖାଇକିରି ମାରୁଛ ମୋବାଇଲ ଟିକେ ଟିକେ ଧରି ପର ସ୍ତ୍ରୀ କି ନାଇନି ମାରୁଛ ସେଥିପାଇଁ ତମେ ସମସ୍ତେ ମରିଯିବ ମୁଁ ସବୁଦିନେ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଉଛି ଏ ଯୋଉ ମାଇ ପିଲାଟା ଏଠି ବହି ନଥିଲା ମାଇ ପିଲାଟା ତାଳ ବଜଉଛି ସେ ମାଇ ପିଲାଟା ମୋ ଘଣ୍ଟ ବଜଉଛି ଆଉ ଯିଏ ଜଗନ୍ନାଥର ନାଁ ଗାଇବ ସିଏ ଅଇବ ତୁ ଗାଉନୁ ତୁ ଆ ତେତେ ମୁଁ ଭିତରେ ମାରିବି ବୋଇଲେ ଆମ ଭିତରେ ତେତେ ମୁଁ ମାରିବି ତମ 3 ଜଣ ମଝିରେ ମୁଁ ରବିକିରେ କଣ ହେଲା ବୋଲି କହୁଛ কি আলবম এটা এ বাগেলা এ গৌড়া গীত গৌড়া গীত আউছি আকাউনো এটুডা পয়সা দাও না একটু দাও এটুডা তাহলে কোন দিকে এতে তুরা কইছো ইসুলু যাইছিলি আঙ্গিয়া বাড়িলুকু সেটা আগে হগি দিলি সেটা আগে খাই দিলি পড়ে চি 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 তুয়াদের নুনিয়া নাই অলনা নাই অটকালি হইয়া নথ নথ না গুদা গৌড়া গীত কইবি এ গৌড়া আজকাল কোন খাউছু মাউছ এ গৌড়া আজকাল কোন পিউছু গোড়ছ মু গান্ধী মরা নীতি ধরি কপিলা থরাকু নউতেই দিবি মতে লউতেই বল থরা ভাল লাগি তু খেলা পকাউছু থরা এ থা এ পপা এ খাল থা মতে হো এ থরা থা 98 কের মার তুরে 98 কের মার তু মান্ড হইগলা হলা মান্ড হইগলা মান্ড এ পপা উঠাল হন গেলে কাম কোন ঠিকই নেই দিলু রে উঠুনা বাড়ি উঠুনা বাড়ি
आ सभा मध्यरे गांडी वाला नीति धरती बोली कहूची भल गीत बोली भल गीत रे गांडी वाला नीति भल गीत कि रे पो केमिति क गांधी की माइल गुरु आका दुर्योधन मोती पत्तर गोपा को कहियो गांधी की माइल गुरु दुर्योधन दानु भगन ही मोची आज्ञा मोची पत्तर आज्ञा नुगु मोची गपा दुर्योधन दानु भगन मोची हेले केमिति मोची बेले से तल दुध को बोलारी ता मा गेंधारी नहीं रे गांधारी अंध पुतली खोली देखिदेला जोटी देखिला सब पत्तर होइला ता मा को दानु जवन देखैनी इंदी कदली पत्तर बाई देखि एटा पत्तर होई नथिला कुष्ठ कहला भीम गांधी ने मुतु अछि तू गांधी की मारे आकरे भीम गांधी गांधी माइलु दुर्योधन दानु भगन मोची आ हंडी गोड़े कोन बेलाल सेन को महाभारत युद्ध रे हंडी गोड़ा हेची 18 दिन महाभारत युद्ध देखि गेली हेची आ भटिया पकी की अस्तंबर घंट घोड़ा हेची आ कना करी मूर्ख पिला कना कर पड़ला रे द्रौपदी रो कना कोड़ा हेनी कि बछड़ हण सेठी भी महाभारत युद्ध होला पड़ा कथा का कहूची आ डांग मारी मूर्ख पिला डांग का को मराउची रे महाभारत रे विष्णु डांगुडा सडुडा माइलुआ मोचरी पो किमिति को बेले भीष्म पाड़ी दिगी जाउ थला रे गलालु ता हापुडी ओडे सापुडी पड़ियोला ए भीष्म जो गला इमिति तिन मुने रे फिंगी देला सापुडा गला गोटे शपथ बनिया कोंटा रे लागी छतपत ही मरियोला मरिबा आगुरु अभिशाप रेला रे भीष्म मु तोर किछि क्षति करनी तुमरी कोंटा रे गेंजी गिरी मारछु तत्तले कोंटाटा गेंजिले आगे तुमरु सेठी भी सडुटा गेंजिलु मचिलु कथा का बायडा सिना होती मारिया किंतु पुराण शास्त्र बायडा टिके जानिछि बोल बापो नते कोन गुडा देखिले हले लागु मो पूडी रहउति रे हां सिड भिक ना चा दियो ना का मो पूडी तू भिक मगा पिलेटा तू मते देई नथिले हां हां आचुरा घंटी देइतिली आ पैसा दि दोनु ता खाइ एसिनी भदनाडी बन्नु ठे गिफ्टटा कहले पैसा दउ हां भल्लो भदना बोले मु कोन पैसा देबी हमर बाकाई माने पैसा देबे मा माउसे ने पैसा देबे सम्मते पैसा देबे ओ तुने पोती बड़मपुर घोषणी नुआ नहीं सेडे घोषे नुआ जो अर्थदत्रा होची हां सेडी मेते कहले बाया गीत गा पैसा दउ बोली कहले मु गीत गाइलु मेते के पैसा देले नी ये हेले न देलु से गारे 10 12टा हो बाया पिला जो न होई गेला हां जो दासका दिब जे भिको मागुने हां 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 भुतलु को पानी आन जति हां रे सेउडा ए थोड़े बोलु गुरु एक टुकड़ी पैसा देखिला हां हो तू का तो पुओ जियो नाती नातुनी सब बाया हे रे नहीं देबे का दबा के बाड़ा फल भदना पहिले समते टंका दिटा लेखे दान करिवे मा माउसी माने आपण मते बाड़ा को टंका दिटा लेखे दान करिवे एटा तो जगन्नाथ गीत का Sara
ଭଉଣୀ